शेनवारा शिवजयंती निमतान शिवछत्रपती युथ थिवी आणि शिवाजी महाराजांची मिरवणूक कोलवाळे किल्ल्यावयल्यान सुरवात करून थिवी गावात भोंवडायली। शिवजयंती निमतान शिवाजीची याद करताना शिवाजी महाराजाबद्दल माहिती गोविंद चोडणकरान दिली। आज आमच्या प्रत्येकाच्या घराघरांनी छत्रपती शिवाजी महाराज त्याचप्रमाणे त्यांचे मावळे जे असा तर यांच्यानी आसाप हे गरजेचे असा आणि अशाच प्रकारचे मावळे आज आमच्या हांगा वाठारांत शिरसईच्या वाठारांत तयार झालेले असा। गेल्या वर्षाच्यान त्यांच्यानी सुरुवात जी केली तर आजचो म्हणजे ह्या वर्षाचो आजचो दुसरो त्यांचो हे आसा की त्यांच्यानी पुढाकार घेऊन हांगा जे सगळे युथ जे दिसता सगळे युवक जे दिसतात खरेच अभिनंदनाक पात्र आसा। कारण आमकां सगळ्यांक एक खबर आसतली की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आम्ही खरं म्हणजे 19 फेब्रुवारी व दिनांकानुसार करता, परंतु खरे पळोवंक गेल्यार तिथीनुसार जो छत्रपती शिवाजी महाराजांचा दिवस आसा तो मनवा, परंतु आज काळानुसार हे आवश्यक असा की प्रत्येक दीस जो असा तर प्रत्येक दिसा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जरी येयली तरी सुद्धा ती मनवा हे आज काळानुसार खूप आवश्यक असा। आमकां हे सगळीकडे चित्र दिसून येता आणि म्हणून आज छत्रपती शिवाजीचे मावळे जावप हे खूप आवश्यक असा। आपल्या राष्ट्राकरता प्रत्येक युवकान आपले योगदान दिवप हे खूप आवश्यक असा। छत्रपती शिवाजी महाराजांकडे आताचेर मोजण्या इतकेच मावळे असले, परंतु इतक्या सगळ्या मावळ्यांक घेऊन त्यांच्यानी 5-5 पातशाळांक नमयले। त्याचप्रमाणे आज आमच्या राष्ट्राचेर जे कितें संकट असा या संकटाक समजा आम्ही जर तोंड दितले जाल्यार आज संबंध युवकांनी सगळ्या युवकांनी संघटित येऊन छत्रपती शिवाजी महाराजांसारखे कार्य करप हे आवश्यक आहे। शिवछत्रपती शिवाजीची याद म्हूण थिवी गावात कोलवाळे हांगा आशिल्लो शिवाजीचो किल्लो सरकारान सांबाळ करून नूतनीकरण करपाची मागणी वंदन हळर्णकारान केल्या। आज आम्ही शिवजयंती साजरा केला ह्या थिवी गावात। सो आमकां आयज ह्या थिवी गावात शिवाजीचे किल्ले आसात आणि हे कोणेच पळय नासलेले। सो आम्ही गेल्या वर्साच्यान ही शिवजयंती सुरवात केल्या आणि शिवाजीन आमच्या खातीर खूब कितें केल्लेलें ते आमी आयज सगळ्यांच्या हितून याद करूंक जाय शिवाजीची, म्हणून आयज आमी त्या किल्ल्यार शिवजयंती साजरी केल्या। आमचो हो हिंदुत्व शिवाजीन आमी जेन्ना पळय हांगा गोंयान त्रासान आसले तेन्ना शिवाजी येवन हांगा तेणी आमचें हिंदुत्व राखलें आणि त्या खातीर आमी तेचो उडास करता आणि वर्सां करतले। सो आमच्या ह्या थिवीन एक किल्लो आसा शिवाजीचो, तो ह्या गव्हर्मेंटान पळोवचें आनी तेचें कितें तरी डेव्हलपमेंट करचें अशें आमी गव्हर्मेंटा कडेन मागता।